कौन रोषे हो कौन माछ ना कौन ये माछर ना कौन माछुआ माछर ना कौन ओडिया रे कथा कह तो अंगाली को अंगाली कौन हो कि कौन बोलला ये कौन कौन तो आपण मुखिया ना कौन हां कौन कुछ कहबे कौन कहबे कौन तो आपण हमें फिस्ट करी आई छन पियाज लोक खाइबे एते लोक हेलेनी एतिकी पियाज खाइबे ओके जियो ता तो छोट छोट उधर देखा जावे ना माछ कोना माछ येला वाला सच्चा येला पोटीरा ओके ये पळेला एठी माछ बालुपुरी बाबा 14 पुलिस रे माछ जिनतेला एटा कहानी एटा बागदा एटा पोटरा एटा खांगा एटा खांगा एटा ढेला एटा कोटी दिलानी एटा हरकुरा हरकुरा एटा की माछ कांटो कांटो गुंगुरा कांटो ए पानी पानी लगा